बलरामपुर जिला के रामानुजगंज पुलिस डहार ले सहकारिता बैंक में कुछ समय पहले हुए करोड़ों रुपए के घोटाला के मामले में फरार आरोपी पंकज विश्वास ल भी गिरफ्तार कर ले गे हे। आरोपी तत्कालीन कंप्यूटर ऑपरेटर के रूप में बैंक में काम करत रहिस हे। ये अपन साथी कैशियर और सहायक कैशियर के साथ मिलकर के बैंक से 1 करोड़ 33 लाख रुपए के गबन करे रहिस हे और घटना के बाद से लगातार फरार चलत रहिस हे। रामानुजगंज सहकारिता बैंक में पंकज विश्वास और ओकर साथी मन संगठित आर्थिक गिरोह बना करके बैंकिंग के नियम ला ताक में रख के किसान सहकारी समिति और खाता धारक मन के खाता से लाभांश के राशि ला फर्जी तरीका से अपन खाता में जमा करा ले रहिन हे। एमे शाखा प्रबंधक शंकर राम भगत, कैशियर विजय कुमार उइके, कैशियर राजेश पाल भी पहले गिरफ्तार करे जा चुके हैं। संगे संग पंकज विश्वास के भाई मनोज विश्वास भी घटना में शामिल रहिस हे। ये संबंध में एडिशनल एसपी विश्व दीपक त्रिपाठी ह जानकारी दीन। उनकर कहना रहिस हे कि अब जब सभी आरोपी मन गिरफ्तार हो गए हैं, तो उनसे पूछताछ करके घटना के जांच शुरू कर दे गए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।